अस्सलाम वालेकुम। मां फिज़ा 9th क्लास जी शागिर्दी आहियां ऐं उन ॾींहुं जेकी मसइलो थियो हुयो उहो मैडम असांखे वठी वई हुई फस्ट ईयर क्लास में। त असांजी बायोलॉजी जो चैप्टर इस्लामियात हली हुयो, इस्लामी ॻाल्हियूं हली रहियूं। त उन्हनि खे महेश्वरियुनि खे चयो तव्हांखे का इतिराज़ कोन्हे, उन्हनि चयो असांखे का इतिराज़ ई कोन्हे। तॾहिं मैडम ते वरी कूड़ हणिया विया हुआ, ॿिए ॾींहुं वरी कूड़ हणियो हुयो, मीडिया ते जेकी ॻाल्हाई विया हुआ उहो सभई कूड़ हुआ। तॾहिं असांखे मैडम वठी हुई, इस्लामी ॻाल्हियूं ॿुधाए रही हुई त हीअ सॼो कूड़ ॻाल्हि हिन तव्हांखे चई त कोन हुई त तव्हां इस्लाम क़बूल कयो। ऐं उन ॾींहुं असांखां वठिया बि हुआ, मीडिया वारा आया हुआ KTN वारा। तॾहिं असांखां वीडिया भराए कटे छॾियऊं, डिलीट सॼी 9th 10th खां वठिया विया हुआ त उहे सभई डिलीट करे विया। उहे वीडिया जेकी मैडम जा छॾियऊं, जेकी मैडम खां बयान वठूं उहे छॾियऊं। ऐं असांखे सरदार शाह ते रिक्वेस्ट आहे त असांजी मैडम खे हुन सीट ते विहारियो वञे। असांखे मैडम पढ़ाई सुठो रही हुई, असां मैडम न हूंदी त असांजी पढ़ाई कोन्ह सही थी वञे।